असल जुल्म किया गया वो हमारे वो जनरल बाजवा ने किया। NRO 2 दिया इनको, इनके करप्शन के केसेस मौका पहले इनको ऊपर बैठाया, पहले इनको एक साजिश के तहत जिसमें बरेलवी भी हाथ शामिल था, इनको ऊपर बैठाया। एक एक के करप्शन अब केस खत्म हो रहे हैं, सारे NRO की गंगा के अंदर धुल के सब पाक हो रहे हैं। इसहाक डार भी पाक हो गया, वो जो भागा हुआ था मकसूद चपरासी केस में 16 अरब रुपए की जो इनके ऊपर करप्शन थी, FIA ने जो पकड़ा था, वो सलमान शहबाज वो भी वापस आ गया, वो भी लेक्चर दे रहा है हमें। शहबाज शरीफ वो भी उसका भी सारे केसेस खत्म हो गए नैब के अंदर भी और उधर। नवाज शरीफ पर तोल रहा है वापस आने के लिए और कह रहा है वो भी नेल्सन मंडेला बना हुआ कि मेरे से बहुत बड़ा जुल्म हुआ। जरदारी के भी केसेस खत्म हो रहे हैं। बाजवा जे NRO 2 जी गंगा में समूरा करप्ट धोपजी पाक थी रहिया आहिनि। मक़सूद चपरासी केस में भॼी वियल सुलेमान शहबाज बि वापसि अची असांखे लेक्चर पियो ॾिए। नवाज़ शरीफ बि वापसीअ लाइ पर हणी रहियो आहे। ज़रदारी जा करप्शन केस बि ख़तमु थी विया। PTI chairman Imran Khan जा हिकु भेरो ॿीहर संगीन इल्ज़ाम। लिंक्स वीडियो लिंक ज़रिए मुल्क जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि जे शागिर्दनि खे ख़िताब कंदे इमरान खान चयो त जनरल रिटायर्ड कमर जावेद बाजवा चोरनि खे NRO ॾेई मुल्क ते ज़ुल्म कयो। हिकु साज़िश तहत PTI जी हुकूमत किराई वई ऐं चोरनि जे टोले खे आंदो वियो। मुल्क जी मुआशी सूरत हाल ख़तरनाक आहे। साफ़ ऐं शफ़ाफ़ चूंडूं कराए मुल्क में सियासी इस्तेहकाम आंदो वञे। ये खत मैं स्पीकर साहब को भेज रहा हूं कि हमें वो वक्त दे, हमें वो बुलाए ताकि हम इज्तिमाई तौर पर उनके सामने पेश हो सकें और अपने अस्तीफों का अयादा कर सकें। हम समझते हैं कि हमें तारीख दे दे, चले बुलाएं तो सही ना, वो हमें बुलाए। जब हमें बुला लेंगे हम इज्तिमाई तौर पर चले जाएंगे और अगर वो अपनी तसल्ली करना चाहते हैं और फर्दन हमसे अलहदा बात करना चाहते हैं, बुलाना चाहते हैं, तो हमें उसमें भी कोई इतराज नहीं। पहले कह चुका हूँ हुकूमत मज़ाकरात में संजीदा नहीं है। डॉक्टर आरिफ अलवी साहब ने नेक नियति से ब्रिज बिल्डिंग की कोशिश की, लेकिन उन्हें भी मेरी राय में उनके जो उनने रवैया देखा मायूसी हुई। 17 तारीख को इमरान खान ने ऐलान करना है। अब कल दिल में देखा था 23 तारीख चल रही थी, 17 भी हो सकती है, 23 भी हो सकती है और ये इमरान खान फैसला कर लेंगे कि कब जो है वो असम्बलियां तहलील होनी है। तहरीक इंसाफ़ क़ौमी असेंबली तां ॾिनल इस्तीफ़ाउनि जी तस्दीक लाइ स्पीकर खे ख़त लिखी छॾियो। शाह महमूद कुरैशी चयो आहे त 123 मेंबरनि इस्तीफ़ाऊं ॾिनियूं। स्पीकर हुकूमत जे चवण ते गैर आइनी कमु कंदे 11 मेंबर्स जूं सिलेक्टेड इस्तीफ़ाऊं मंज़ूर कयूं। स्पीकर वक़्तु ॾेई इज्तिमाई ऐं इनफ़िरादी तौर ते पेश थींदासीं। सदर आरिफ अलवी हुकूमत सां ॻाल्हियुनि जी कोशिश कई, पर उहो बि हुकूमत में जे रवैये मां मायूस थी वियो। फवाद चौधरी जो चवणु आहे त सुप्रीम कोर्ट सां ग़लति बयानी कई वई त PTI वारा पघारूं वठनि पिया। अप्रैल खां वठी हेल ताईं PTI जे कंहिं बि मेंबर पघार नाहे वरिती। 17 या 23 डिसंबर ते असेंबलियूं टोड़े सघजनि थियूं। फ़ैसिलो इमरान खान कंदो। पंजाब जो गवर्नर अब्दुल्ला शाह जी शादीअ में दीवानो नाहे, जंहिं मैट्रिक जो क्लास नाहे पढ़ियो उनखे आइन जी कहिड़ी ख़बर हूंदी। वॾे वज़ीर असेंबली टोड़ण लाइ समरी मोकिली त 48 कलाकनि अंदरि फ़ैसिले ते पाबंद हूंदो। परवेज़ इलाही खे एतमाद जी वोट लाइ चयो वियो त ॿी ॾींहं ते इजलास घुराईंदासीं। परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त वक़्त खां अॻु चूंडूं थियूं तॾहिं बि इमरान खान खटे न सघंदो। PTI नंढी चूंड में पंहिंजियूं सीटूं हासिल कयूं त उनखे मक़बूलियत करार ॾिनो वियो। मुल्की तारीख़ में पहिरियों भेरो कंहिं वज़ीर आज़म खे आइनी तरीक़े सां हटायो वियो। अमरीका में परॾेही ख़ाबरू इदारे खे इंटरव्यू ॾींदे बिलावल भुट्टो चयो त पाकिस्तान ख़राब मुआशी सूरत हाल खे मुंहुं ॾेई रहियो आहे। पाकिस्तान ऐं अमरीका जा दोस्ताना लाॻापा आहिनि, ॿई मुल्क लाॻापनि खे बहितर नमूने अॻिते वधाए रहिया आहिनि। PTI chairman Imran Khan ख़िलाफ़ फ़ौजदारी केस दाख़िल करण बाबति इलेक्शन कमीशन जी दरख़्वास्त ॿुधणीअ लाइ मंज़ूर। इस्लामाबाद जी मक़ामी अदालत इमरान खान खे 9 जनवरी ते ज़ाती हैसियत में तलब करे वरितो। अदालत इमरान खान ख़िलाफ़ फ़ौजदारी केस दाख़िल करण वारी दरख़्वास्त ते महफ़ूज़ कयल फ़ैसिलो ॿुधाए छॾियो। असेंबली तोड़ने के लिए चीफ मिनिस्टर को पावर जरूर होता है, लेकिन उसके पीछे कुछ सोच होनी चाहिए। किसी को खुश करने के लिए असेंबली नहीं टूटती है। अगर कोई चीफ मिनिस्टर असेंबली तोड़ने की बात करता है तो उसका मतलब यह है कि वो या तो समझता है कि उससे हुकूमत का नज़्म नस्क नहीं चल रहा, इसलिए मुझे तोड़नी पड़ रही है, मैं संभाल नहीं सकता, या वो समझता है कि मुझे अब अक्सरियत नहीं है और किसी और को अक्सरियत नहीं है, इसलिए मैं असेंबली तोड़ना चाहता हूँ। अपनी नाकामी का इतराफ करके ही वो ये काम करता है। आइन में गुंजाइश जरूर है, लेकिन उसका मतलब ये नहीं है कि चीफ मिनिस्टर एक दिन उठे नींद से और उसे ख्याल आए कि आज मैंने दफ्तर नहीं जाना तो मैं असेंबली तोड़ देता हूँ। इमरान खान के कहने पे असेंबलियां टूटेंगी नहीं, लेकिन मैं फिर भी, मैंने पहले भी कहा है, दोबारा कहता हूँ, असेंबलियां नहीं तोड़े तो अच्छा है। वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो आहे त जेको सिंध जे विरहाङे जी ॻाल्हि कंदो उनखे सिंध में रहण न ॾींदासीं। मुल्क में मुआशी बहरान अॻोणी हुकूमत जी नाअहली नतीजो आहे। इमरान खान चवण ते असेंबलियूं न टुटंदियूं। वॾे वज़ीर ॻोठ दाऊद फुलपोट में सेवण हादसे जे फौतियुनि जे वारसनि सां ताज़ियत बाद मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त सेवण रोड ते कट वटां मतबादल रस्तो ॾिनो वियो, पर निशान ऐं लाइट न हुजण सबबि हादसो पेश आयो। हादसे जे फौतियुनि जे वारसनि खे 10-10 लख रुपया ॾींदासीं। मुराद अली शाह खैरपुर, कैन शाह ऐं कंबर जे बोर्ड सटल इलाइक़नि जो दौरो बि कयो। मुतासिरनि पारां वॾे वज़ीर खे रोके इलाइक़े में पाणी निकाल न थियण जूं शिकायतूं। वफ़ाक़ी वज़ीर मरियम औरंगज़ेब इमरान खान खे ज़हनी मरीज़ करार ॾेई छॾियो। मरियम औरंगज़ेब चयो आहे त इमरान खान रुगो घड़ियूं न पर अरबें रुपयनि जा तोहफ़ा चोरी कया आहिनि। ॿियनि खां 40 सालनि जो हिसाब घुरंदड़ पाण 4 सालनि जो हिसाब ॾिए। नौजवान ज़हनी मरीज़ शख़्स खां बचनि। कल भी कहा मैं मुल्क का वज़ीर आज़म था, मैं अपने मर्द की एफआईआर नहीं कटवा सकता था। तो डूब मरने का मुकाम है तुम्हारे लिए इमरान खान। डूब मरो आज के आज, तुम डूब मरो, इस्तीफा दो तुम आज। पंजाब में तुम्हारी अपनी हुकूमत है, तुम्हारा अपना वजीर आला बैठा हुआ है, तुमने वजीर आला लगाया जिसको तुम कहते थे पंजाब का डाकू नंबर 1 है। अगर वो तुम्हारे कहने पर एफआईआर नहीं काटा तो तुम्हारे डूब मरने का मुकाम है। और कहते हो कि मेरी घड़ी मेरी मर्जी, वो तुम्हारी घड़ी कहां से आ गई यार? वो इमरान खान को थोड़ी मिली थी, वो वजीर आजम पाकिस्तान को मिली जिसमें खाना काबा की तस्वीर लगी हुई थी। कोई गैरतमंद मुसलमान जो खाना काबा से मोहब्बत करता हो, जिसको पता हो कि दुनिया में एक ही घड़ी है खाना काबा के तस्वीर वाली, कोई गैरतमंद मुसलमान को अल्लाह रसूल को मानने वाला ये चीज बेच सकता है? इमरान खान पाण ते हमले जी एफआईआर दाख़िल नथो कराए सघे त खेसि ॿुॾी मरण घुरिजे। परवेज़ लाई खे ख़बर आहे त ही शख़्स कूड़ो आहे, उन करे संदसि चवण ते एफआईआर दाख़िल न कई। सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जी पीटीआई चेयरमैन इमरान खान ते तनक़ीद। संदसि चवणु आहे त इमरान खान जी ख़्वाहिश आहे त मुल्क मुआशी तौर ते डिफ़ॉल्ट करे वञे, जंहिंजा जादू फ़ीणनि ज़रिए नाणे वारा वज़ीर तब्दील कया, उनखे हाणे मईशत जो फ़िक्र पियो थिए। बलोचिस्तान जे इलाइक़े चमन भरिसां पाक अफ़गान बॉर्डर ते हिकु भेरो ॿीहर अफ़गानिस्तान मां गोलाबारी, हिकु शहरी शहीद, 15 ज़ख़्मी थी पिया। हिकु गोलो एफसी क़िले ते बि किरियो। गोलाबारी में ज़ख़्मी थियल 4 शहरी ॻणती जोगी हालत में कोयटा मुंतकिल। फायरिंग सबब बॉर्डर कस्टम हाउस भी खाली करायो वियो। इलाइक़े में शिकतान बरक़रार। अमरीकी सेंट्रल कमांड जे कमांडर जो GHQ दौरो, army chief general Asim Munir सां मुलाक़ात, ॿितरफ़नि लाॻापनि ऐं अफ़गानिस्तानी सूरत हाल ते ॻाल्हियूं। ISPR मूजिबि अमरीकी फ़ौजी कमांडर GHQ में शहीदनि जी यादगार ते हाज़िरी भरी। Sindh high court PTI senator Azam Swati ख़िलाफ़ सिंध में दाख़िल समूरा केस ख़त्म करण जो हुकुम ॾेई छॾियो। वधीक केस बि दाख़िल न करण जी हिदायत। पीटीआई सेनेटर आज़म स्वाती खे सखर मां इस्लामाबाद मुंतकिल कयो वियो। इस्लामाबाद जी अदालत आज़म स्वाती खे रिमांड ते जेल मोकिले छॾियो। ڪشمور ڪنڌڪوٽ ضلعي ۾ ڌاڙيل راڄ، غوثپور جي ڪچي مان وڌيڪ 5 ڄڻا اغوا، ضلعي مان اغوا ٿيلن جو انگ وڌي 15 ٿي ويو. لاڙڪاڻي واسي زاهد، سڪندر عمراڻي، ڀورل عباسي، اصغر گانچو ۽ سيد اصغر شاهه جي اغوا جي تصديق، سندن گاڏي گذريل ڏينهن جي ڪچي مان لاوارث حالت ۾ هٿ آئي. علائقي ۾ چئبو آهن ته لاڙڪاڻي واسي پنج ئي ڄڻا تترن جا شوقين هئا، ڌاڙيلن کيس ڌوڪي سان گهرائي اغوا ڪيو آهي. ڪشمور ڪنڌڪوٽ پوليس ضلعي اندر امن امان قائم ڪرڻ ۾ مڪمل طور ناڪام. ڪراچي جي يونيورسٽي روڊ تي ڦر دوران مزاحمت تي شاگرد قتل، هٿياربندن مزاحمت تي اين اي ڊي يونيورسٽي جي شاگرد بلال کي گوليون هڻي قتل ڪري ڇڏيو. پوليس جو چوڻ آهي ته شاگرد دوستن سان گڏ هوٽل تي ويٺو، جوابدار کانئس ڦر جي ڪوشش ڪئي، مزاحمت تي کيس قتل ڪيو ويو. واقعي واري هنڌ تان افغان جهنڊو ۽ افغاني جهنڊي واري ٽوپي هٿ ڪئي وئي، جنهن مان لڳي ٿو ته جوابدار افغاني هئا، شڪ جي بنياد تي هڪ افغاني شهري کي گرفتار ڪيو ويو آهي. Hyderabad ۾ F I A ESCO office تي ڇاپو هڻي ڊپٽي ڊائريڪٽر کي گرفتار ڪري ورتو. ايف I اي جو چوڻ آهي ته ڊپٽي ڊائريڪٽر عمران شيخ کي ڪرپشن جي الزام هيٺ گرفتار ڪيو ويو آهي. انگريز جي دور کان وٺي اسان جا ڳوٺ. جيڪا چڙهائي ڳوٺ تي ٿي يا ٻه ٽي ڏينهن پهرين ٿي، گرفتاريون ٿيون آهن. اهو سڄو عمل جيڪو آهي سو اسان ڳوٺاڻن کي ڌرتي ڌڻين کي هيسائڻ جي لاء ڪري ۽ اسان کي پنهنجي قانوني حقن کان محروم ڪرڻ، ڳوٺن کان محروم ڪرڻ. جي اهي ڪارروايون نه روڪيون ويون ته اسان پنهنجي احتجاج جو دائرو وڌائينداسين. هڪ صرف 120 گز جو پلاٽ آ ۽ انهي تي 2250 گهر جيڪو آ سو انهن کي ڊاهڻ جو آرڊر آيو آ. اعلي عدليه کي گذارش ڪنداسين ته اسان کي ٻڌو وڃي. ملير جي قديمي ڳوٺ عارف پنهور ۽ يوسف عارفاڻي ڳوٺ تي انتظاميا جي ڪاهه، 100 کان وڌيڪ دڪان ۽ گودام ڊاهي پٽ ڪري ڇڏيا. ايم ڊي اي ۽ روينيو عملدار سان گڏ پوليس جي وڏن اٽالن ڳوٺ تي چڙهائي ڪري اڏاوتون ڊاهي ڇڏيون. پوليس ۽ انتظاميا خلاف ڳوٺاڻن جو ڌرڻو، پوليس لٺبازي بعد ڪيترائي ڳوٺاڻا گرفتار ڪري ورتا. ڪراچي ۾ اسلاميه ڪاليج جي عمارت کي خانگي پارٽي حوالي ڪرڻ خلاف شاگردن جو مظاهرو، شاگردن جو چوڻ هو ته تاريخي تعليمي اداري کي بنا متبادل فراهم ڪرڻ جي خانگي پارٽي حوالي نٿو ڪري سگهجي. شاگردن جي احتجاج کان پوء پوليس ۽ رينجرز به ڪاليج ٻاهران پهچي وئي. ٿوري ڳالهه تي شاگردن کي ۽ استادن کي نشانو ٿو بڻايو وڃي، اسان ان خلاف ان احتجاج تي مجبور ٿيا آهيون ته انهن کي اسان اهو پيغام ڏيڻ ٿا چاهيون ته توهان جي جيڪا اها دهشتگردي آهي اها ڦر فور ختم ٿي وڃي. سائين عطا الله شاهه راشدي، استاد جميل ميمڻ ۽ استاد عبدالخالق مڱريي جي مٿان موتمار حملو ڪيو آهي، اسان سان انصاف ڪيو وڃي، اسان جي هن واقعي خلاف ايف I R ڪٽي وڃي. جاگيراڻي برادريء جا ڪجهه شرپسند صبح سان اسڪول ۾ آيا ها. ڪلهه ٻارن ۾ ننڍڙو هڪڙو جهيڙو ٿيو هو. پوء ان جي لاء به اسان انهن کي چيوسين ته اسان ڌرين کي گهرائي انڪوائري ڪرايون ٿا. پر هنن کي اها پنهنجي غنڊا گردي ڪرڻي هئي. اسان کان ڏيڍ ڪلاڪ هنن کان مهلت ورتي سي. ڏيڍ ڪلاڪ ۾ گذرڻ کان اڳ ۾ ئي هنن اسڪول تي هلان ڪئي. گهٽ ۾ گهٽ 25 30 ماڻهو هيا. هي ته ڪرڪيٽر اتي هيا. انهن اسان جي جان ڇڏائي نه ته ٻن ڇوڪرن کي هو کڻي ويا ها. هو اغوا جي موڊ ۾ اغوا ڪري انهن کي قتل ڪيو وڃي. پيرجو ڳوٺ جي بوائز هاء اسڪول تي جاگيراڻي برادري جي ڪجهه ماڻهن جو مبينا حملو، استادن ۽ شاگردن تي تشدد، حملي خلاف استادن ۽ شاگردن جو احتجاج، مظاهرين جو چوڻ هو ته جاگيراڻي برادري جي ماڻهن ٻارن جي ڳالهه تان اسڪول تي حملو ڪري استادن ۽ شاگردن کي تشدد جو نشانو بڻايو، ذميوارن خلاف ڪارروائي ڪئي وڃي. مٽياري ويجهو ڪچي واري علائقي ۾ اڻڄاتل هٿياربندن جي فائرنگ ۾ هڪ ڄڻو قتل، گوليون لڳڻ سبب ٽريڪٽر ڊرائيور ڪمال ٻٻر مارجي ويو. مراڪش جو فيفا ورلڊ ڪپ جي فائنل ۾ پهچڻ وارو خواب ساڀيان نه ٿيو، دفاعي چيمپيئن فرانس مراڪش کي سيمي فائنل ۾ ٻڙي جي ڀيٽ تي ٻن گولن تان شڪست ڏئي ايونٽ ۾ فائنل ۾ پهچي وئي. فرانس جي ٿورنوڊز ۽ ڪولومونو آني هڪ هڪ گول ڪري ٽيم کي ڪاميابي ڏياري. فرانس جو 18 ڊسمبر تي فائنل مقابلو ارجنٽين سان ٿيندو. ۽ پاڪستان ۽ انگلينڊ وچ ۾ ٽيسٽ سيريز جي آخري ميچ سڀاڻي کان ڪراچي ۾ کيڏي ويندي. ٻنهي ٽيمن جي ميچ کان اڳ نيشنل اسٽيڊيم ۾ پريڪٽس.